औरत के चक्कर सैंकी। ये चक्कर कोई लड़की लड़का के नो हे, बल्कि मया के। मया के चक्कर में ही मैं दूधू के दुकान के चक्कर काटत रहे हूँ। फेर जेकर लिए मैं चक्कर काटत रहे हूँ, वो मोर काट के चल दिस, बिना उधारी चुकाए। मैं तो आर्ट्स के हूँ राहुल भैया, मोला काबर खींच के लाय अपन सभा मा? मया भी तो एक आर्ट है ना सैंकी। सुपर सीनियर हो तुमन के आज भी ये कॉलेज मा, तुही मन मोर मोटिवेशन हो। नहीं तो आय के वजह तो चल दिस बिना उधारी चुकाए। राहुल भैया, मया अगर पहली नजर में हो जाए त कोई परेशानी? पहली नजर में होए या पांचवा, मया हो हे तो थोड़ा तो कटही। अनुभव ले बतात हूँ। लोमेश भाई। नोनी, तोला का जरूरत पड़ गे? मोला नहीं राहुल भैया, वो मोर एक कॉलेज के फ्रेंड है, शादीशुदा है, वही दूसर कॉलेज के। तो जल्दी बियाह हो गे रहिस हे ओकर, त काली ना अचानक का होइस, ओकर पति ना कॉलेज के सामने आ गे रहिस हे। समझ नहीं आते का होय रहिस हे, वो थोड़ा घबराए घलो रहिस हे वहाँ। बेटा, मैं एसएससी की तैयारी करात हूँ, यूपीएससी की नहीं। तोला देख के मैं फैसला करे हूँ कि मैं बस अब पढ़ाई में ध्यान दूँ। अरे बेटा, पढ़ाई तो बस नौकरी मिला तक काम आथे। ऐसे का? बाकी मया तो जिंदगी भर लेना अउ देना है। चलो, मोर क्लास खत्म होथे। जाथस यार। दुरिहा ला देखथो त लगथे कॉलेज के बड़े बड़े फेलियर हे एमन। फेर पास आके पता चलथे कि एमन बात तो बड़ कड़वा किथे। जेन ह सच लगथे।